कारवार न्यूजात तुमका स्वागत करता। पावसात शेतात रोवून नंतर दर वर्स हुंवार येवन रोपी उदकान होवन वयता। 3 ते 4 दिसाच्या हुंवारात अख्खा वर्साक जावचे शेत पाड जाता। हुंवाराच्या उदकाच्यान भाताची रोपी राखून दवरच्या विचारान एक युव शेतकारान घरा स्लॅबाचेर रोवून रोपी तयार करून शेत केला। कारवार तालुक्याच्या वैलवाडा खारगावासी लक्ष्मीकांत पुरुषोत्तम नायक हेमी भाताची रोपी आपल्या घराच्या स्लॅबाचेर केले आणि संभव आशिल्ल्या हुंवाराच्यान रोपी राखून शेतात नाटले। कारवार तालुक्याच्या काळीन्हंय किनाऱ्याच्या गावात गेल्या 3-4 वर्सांच्यान पावसात हुंवार येता आणि त्रासकन केल्ले बागायत शेत उदकान होवन वयता। तेजेन काही लोकांन शेत बागायत करचेच सोडले जाल्यार शेतकन पुढच्या युव पिळेक दाखोवन दिवच्या विचारान खारगा ग्रामाचे लक्ष्मीकांत हेमी स्लॅबाचेर रोपी करून आपले विचार पूर्ण केले। लक्ष्मीकांत हेमगेल्या घराच्या स्लॅबाचेर वचूंक सिडी म्हणल्यार निसण ना जाल्यार तेमी लोखंडाची निसण करून सुमार 12 फूट वयर चण रोपी केले। तेमगेल्या ह्या कार्याक ग्रामाच्या वडील शेतकारान शाबासगिरी दिला। मणिपूर दंगानंतर शांतता राखूक आणि धार्मिक सांप्रदायिक मैत्री दवरूक CRPFचे RAF जवानान कारवार शहरात मार्गक्रमण ब्रेस्ताराक केले। मणिपूर हांगा दंगा जाल्ले नंतर सगळे कडेन शांतता राखून दवरूक सार्वजनिकाक डिफेन्स फोर्स आसात म्हण धैर्य दिवूंक CRPF RAF बटालियनाचे 1300 जवान उत्तर कन्नड जिल्ह्यात येयलात। जिल्ह्यात भटकळ सारखे सूक्ष्म प्रदेश आशिल्ल्यान सगळे तालुक्यात 120 जवान मार्गक्रमण करतात। गेल्या 1 आठवड्याच्यान जिल्ह्यात येयले CRPF ब्रेस्ताराक कारवार शहरात सिव्हिल पोलीस बरोबर मार्गक्रमण केले। शहरात सगळे रस्त्यान संचार केले। कारवार दैवज्ञ ब्राह्मण महिला संघाचे नवीन अध्यक्ष उपाध्यक्ष निवडूक सद्याक दैवज्ञ भवन हांगा जाली। कारवारचे दैवज्ञ ब्राह्मण महिला संघ गेल्या काही वर्सांच्यान उत्तम रितीन चलत आसा। दर वर्स संघाचे अध्यक्ष उपाध्यक्ष निवडूक करचे बरोबर इतर प्रमुखांली बी हांगा निवडूक जाता। या संघाचे नवीन अध्यक्षस्थानाक गीता सावकार आणि उपाध्यक्षस्थानाक वर्षा रेवणकर आणि दीपा रेवणकर हेमगेली निवडूक जाली। तसेच कार्यदर्शी संगीता रेवणकर, उपकार्यदर्शी निकिता कोलवेकर, खजांजी शिवानी रेवणकर,
उपखजांची ज्योती पावसकर, ऑर्गनाईज सेक्रेटरी सीमा शिरोडकर, व्हाईस ऑर्गनाईज सेक्रेटरी दीपा वेर्णेकर हेमगेली निवडूक जाली. तशेंच बोर्ड डायरेक्टर स्थानाक संध्या रेवणकर, साधना वेर्णेकर, रेश्मा वेर्णेकर, चित्रा रेवणकर हेमी निवडले. हेमकां सगळ्याक दैवज्ञ ब्राह्मण समाजा वतीन अभिनंदन सांगला. नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केल्ले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया. नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात. त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार. कारवार तालुक्याच्या सदाशिवगड पी हायस्कुलात ऑगस्ट 13 तारखेक आयताराक मोफत वैद्यकीय तपास आणि इलाज कार्यशाळा आयोजित केला म्हण लायन्स क्लब सदाशिवगड अध्यक्ष गणेश ब्रिस्टणवर हेमी सांगले. कारवार शहरात पत्रकारां बरोबर उलयिल्ले गणेश ब्रिस्टणवर ऑगस्ट 13 तारखेक सकाळी 9 वाजता कार्यशाळा सुरू जातली. मंगळूरचे श्रीनिवास मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल, लायन्स क्लब कारवार, लायन्स क्लब सदाशिवगड, प्रेमा चॅरिटेबल ट्रस्ट अमदळ्ळी, ग्रामपंचायत चित्ताकोला, सदाशिवगड शिक्षण संस्था, कल्लूर एज्युकेशन ट्रस्ट हेमगेल्या आश्रयात मोफत वैद्यकीय तपास कार्यशाळा आयोजित केला. कार्यशाळेत प्रतिष्ठित वैद्य हजर राहून तपास करतले म्हण तेमी सांगले. ಸ್ಕೂಲ್ ಅಂತ ಕರೀತಾರೆ. ಪ್ರೈವೇಟ್ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಸ್ಕೂಲ್ ಅಂತ ಹೇಳಿ ಸದಾಶಿವದಲ್ಲಿ ಕಾರ್ನರ್ಗೆ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಸ್ಕೂಲು. ಅಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಕ್ಯಾಂಪ್ ಅನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಆ ಕ್ಯಾಂಪಿನಲ್ಲಿ, ಆ ಶಿಬಿರದಲ್ಲಿ ನಾವು ಬೆಳಗ್ಗೆ 8 ಗಂಟೆಗೆ ನೋಂದಣಿಯನ್ನು ಆರಂಭ ಮಾಡ್ತೇವೆ. 9 ಗಂಟೆಯಿಂದ 1 ಗಂಟೆವರೆಗೆ ಆರೋಗ್ಯದ ಚಿಕಿತ್ಸೆ ಆರಂಭ ಆಗ್ತದೆ. ಬಹುಶಃ ನಾನು ಹತ್ತಿರದಿಂದ ಕಂಡಂತೆ ಶ್ರೀನಿವಾಸ ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜಿನ ಸುಮಾರು 30 ಮಂದಿಯ ತಂಡ ಅವರದೇ ಒಂದು ವೆಹಿಕಲ್ ಇಟ್ಕೊಂಡು ಬಂದಿರ್ತದೆ. ಅವತ್ತು ಆ ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ಏನು अर्गा कदम नौदळाच्या टग बोटीत अकस्मात उजू लागलो आणि टग इंजिन संपूर्ण जळले. शिप डाक यार्डात वळणारचे नौदळाचे तेज नावाचे टग बोट इंजिनात ब्रेस्तार दनपारा उजू लागलो. टग बोट इंजिन रुमात उजू फसरिल्ल्यान नौदळाच्या डक यार्ड प्रदेशात धुंवर दिसून येयलो. ताबडतोब कारवारचे अग्निशामक दळ नौदळात वचून नौदळाच्या अग्निशामक दळ कर्मचारी बरा मेळ उजो निवेचे कार्य केले. नौदळाचे शिप डाक यार्डाक वण हाडच्या कार्यात तेज नावाचे टग बोट वापरतात. समुद्रात आशिल्ली युद्ध नौका दुरुस्त करूंक यार्डात वण हाडतना उजो लागलो. आयच्या इतल्यात न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.
आहे.